ओ देश मेरे तेरी शान पे सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के হ্যালো। হ্যাঁ বাবু, ভালো আছিস? হ্যাঁ মা, ভালো আছি। শোন না, একটা খুশির খবর আছে বাবু, তুই বাবা হতে চলেছিস। কি কি বললে তুমি? আমি বাবা হতে চলেছি? আমি বাবা হতে চলেছি? হ্যাঁ বাবু, ডাকছি এখন। दीवाने की जहाँ पर सुहानी देखी एक रोज वही मेरी शाम कभी याद करे जो जमाना माटी पे मर मिट जाना जिक्र में शामिल तेरा नाम ओ देश मेरे तेरी शान पे सदके कोई धन है क्या तेरी धूप से बढ़ के तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा तू भाग है मेरा मैं तेरा आंचल तेरा रहे रंग बिरंगा आसमां से হ্যালো। হ্যাঁ স্যার। ওকে স্যার। इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे मंजूर हमें जो भी तू আমাকে যেতে হবে। रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही এটা আমার দেশের জন্য কর্তব্য। খুব শীঘ্রই আমি আবার ফিরে আসব। জয় হিন্দ। तेरी शान पे सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा तू भाग है मेरा मैं तेरा ভারতীয় সেনাবাহিনীদের শুধু সৈন্যদেরই নয়, তাদের পরিবারের প্রত্যেকজনকে স্যালুট জানাই, যারা তাদের পেছনে শক্তভাবে দাঁড়িয়ে আছে। জয় হিন্দ।